जी। डॉक्टर हिंदी के, लेकिन अघोषित डॉक्टर छत्तीसगढ़ी के। छत्तीसगढ़ी में इनका और इनके ससुर जी का वो महान योगदान है जो छत्तीसगढ़ को समझने में अभी 1000 साल लगेंगे। छत्तीसगढ़ में व्याकरण जैसी कोई चीज़ होती है, छत्तीसगढ़ी की व्याकरण जैसी कोई चीज़ होती है, वो इसी परिवार से निकला है। बाकी इन्हीं से बात करते हैं। नमस्कार, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। असल में पूरा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा, साहित्य, व्याकरण, छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के अस्मिता, ये सब ला दुनिया भर में पहचान कराए बर अउ हमर जतका भारत के राज्य हे, ओकर मन के साथ समन्वित करे बर कई साल से हमन अभियान चलात हन। अउ ये अभियान 100 साल से ऊपर के हो गए। 100 साल से पुराना छत्तीसगढ़ के आधुनिक साहित्य के समय हो चुके हे। 117 साल पहिली हिंदी के छत्तीसगढ़ मित्र पंडित माधवराव सप्रे पेंड्रा रोड से निकालिस, वो हिंदी के रहिस हे। ओकर पहिली पंडित सुंदरलाल शर्मा जैसे व्यक्ति ह जेल से पत्रिका निकाल चुके हे, श्री कृष्ण जेल पत्रिका। तब से लेके आज तक छत्तीसगढ़ी भाषा के निरंतर विकास होत हे, लेकिन वैभव प्रकाशन के माध्यम से और हमर मन के जो समूह हे, 8-10 हमर जो साहित्यकार मन हे, ओकर माध्यम से हमन आज लगभग 500 पुस्तक छत्तीसगढ़ी में निकाल चुके हैं। और गांव-गांव के छत्तीसगढ़ी के साहित्यकार मन ला, कस्बा के, नगर के, महानगर के साहित्यकार मन ला, हिंदी के साहित्यकार मन ला, सब ला जोड़ के एक आंदोलन करत हन कि छत्तीसगढ़ी भाषा और साहित्य समृद्ध हो, आठवीं अनुसूची में आ जाए और पूरा भारत में हमर छत्तीसगढ़ी साहित्य के पहचान बने। एकर कारण हमन ये काम करत हन। अभी 21 दिसंबर के हमर नवा पुस्तक आत हे, छत्तीसगढ़ी दान लीला, जेकर हिंदी अनुवाद भी आप ला मिलही। हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों एक साथ एके पुस्तक में रही, समीक्षा के साथ डॉक्टर चितरंजन कर अनुवाद करे हे। और अभी पंडित माधवराव सप्रे के दासबोध जैसे महाग्रंथ आत हे, ऐसे बहुत सारे पुस्तक, कम से कम 100 से अधिक पुस्तक 2018 में आप छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़ के साहित्यकार मन के दिखाई दिही। हमर कहना यही है कि जो भी आदमी लिखत हे, पढ़त हे, ओला अपन जो भी सामग्री ओकर पास हे, ओला संकलित करे, ओला छपाए, इंटरनेट में डाले। आजकल इंटरनेट के उपयोग कर सकत हव आप, और इंटरनेट के माध्यम से अपन सामग्री ला डाल सकत हव। तो जरूरी नहीं है कि आपके पास पैसा हो और साधन हो, दूसर मन भी आपके मदद कर सकत हे। और ऐसे करके आप कुल मिला के आज के ज़माना खुद अपन आप ला स्थापित करे के, अपन आप के मार्केटिंग करे के ज़माना है। तो अपन छत्तीसगढ़ के और अपन छत्तीसगढ़ी के, अपन हमर साहित्यकार के मार्केटिंग हमन ला खुद करे ल पड़ही। और एकर बर हम बड़ा अभियान, अशोक शर्मा जी जो हमर web engineer, web designer, web developer, web model विश्व के, ओकर नेतृत्व में हमन करत हन। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी।